न्यंकू बाखंया नां दु स्वंगू वरदान। बाखं थथे न्ह्याइ। न्हापा न्हापा छता गरिबम्ह मनू छम्ह दयाच्वन। वइ कलाःम्ह छम्ह नं दु। इपिं थुलि तक गरिब कि इमि न्हिथं हे सुथय्‌या बहनी छु नयेगु धइगु समस्या। गन नयेत्वनेगु समस्या जुल, अन कलह नं अवश्य दयेफु। अथे हे इपिं निम्हतिपूया नं प्वाथय् पित्याःगुया कारणं नये मास्ति वःगुलिं चिचिधंगु निकतिनि खँय् नं बरोबर ल्वापु नं जुइगु। कलाःम्हं भाःतयात पाः याइगु, भाःतम्हं कलाःयात। थुगु हे कथं इमिगु दिं बिते जुयाच्वन। अथे जूसां इमि निम्हय्‌सिया परस्पर माया याइगु भावना ला द हे दु। म्हुतु छपतं जक ल्वाइपिं दुने ला ला व लुसि थें। छन्हु कलाः भाःत निम्हय्‌सियां छगू ज्या विशेष दयाः पिने पिहां वनाच्वंगु बखत खने। कलाःम्ह भतिचा याकनं हे लिहां वयाच्वन। कलाःम्हं जातु क्वथाय् च्वनाः भुतुलिइ मि च्याकाः छुं दय्‌का तये माली धकाः मतिइ तल, तर दय्‌केत धाःसा छुं हे दुगु मखु। झोल केसां भतिचा खुना तये माली धकाः मतिइ तयाः मि च्याकातःगुलिइ लः देछुनाः सिँ च्याकाच्वन। तर उगु हे बखतय् लः हे दाय्‌के मलाःनि भाःतम्ह थ्यंकः वल। चिकुलायागु बखत ल्हाः तुति हीसे च्वंगुलिं भाःतम्ह नं कलाःम्ह नापं तुं मि च्याकाः तःथाय् वयाः छगू बेन्चय् च्वनाः ल्हाः प्वपं खँ ल्हानाच्वन। उगु बखतय् अन गामय् कःनि खायेगु बखत जुयाच्वन। भाःतम्हं न्यने नं ला छं, न्हूगु खबर छगू धकाः धाल। मस्यू, जिं ला छुं हे स्यूगु मखु, छु खबर कना हिँ धकाः कलाःम्हय्‌सिनं लिसः बिल। खः, जिं गांयाम्ह द्वारेयागु कःनि वं लिहां वयाच्वनाबलय् भतिचा तापाक छगू हाकुसे च्वंगु छुं वस्तु खना। खिउँसे च्वने धुंकूगुलिं जिं बांलाक झट्ट धाये मफुत। तर सत्तिक वनाः स्वयेबलय् छगू अत्यन्त बांलाःगु लुं सियातःगु बगि प्यम्ह खिचां साय्‌का हयातःगु खनी। बगिलय् दुने बांलाःम्ह ल्यासे छम्ह नं च्वनाच्वंगु जिं खना धकाः भाःतम्हं धाल। आम्खा ला छं फय्‌गं थाः वःगु खः का धकाः कलाःम्हं धाल। सत्य नं मखु, थ्व खास हे खःगु हे खँ खः। छं मस्यू ला, उखेपाखे लँ गुलि ध्याचः। व मिसायागु बगि व हे ध्याचलय् स्वतुनाः खिचातय्‌सं तुना वनाः घःचाः थकाये मफयाच्वन। दुने च्वंम्ह ल्यासे धाःसा थःगु वसतय् भ्यातुनाः की धइगुलिं पिहां हे मवसे बगिलय् तुं दुने च्वनाच्वन। जि ला न्हापां चिमिसं तिंतिं स्वाना वयाः बिस्युं वनेत थिक्क यानागु खः। तर व मिसां बगि तुनावंगु थकया ब्यु धकाः ग्वाहालि फ्वन। छितः छुं जुइगु मखु, ग्यानादी म्वाः, बरु छितः जिं पुरस्कार चढे याये धकाः मिसां धाल। उकिं जिं मिसायापाखें झीगु दुःखी अवस्थाय् मदत जुइ ला धकाः मतिइ तयाः खिचातय्‌त ग्वाहालि यानाः बगि थकया बिया। व मिसा खुसि जुयाः छं ब्याहा याये धुन ला, छेँय् छं ठिक्क जू ला इत्यादि खँ जिके न्यन। जिं नं झीगु दुर्दशायागु खँ ब्याकं न्यंका बिया। आम्ज्याःगु दुःख जुयाच्वंगु ला उपाय यानाः मदय्‌का छ्वये ज्यू। उकिं छिमि नकिं नं न्ह्यागुसां जिके स्वंगू वरदान फ्वँ धा, वं फ्वंगु वरदान जिं बी धकाः धयाः व मिसा बगि नाप मदयावन। व अवश्य छुं शक्ति दुम्ह छम्ह जुइमाः धकाः भाःतम्हं जुक्क वृत्तान्त खँ वइत कन। अथे जूसा छन्त ला व मिसां झंगः लाना थकल का धकाः वइ कलाःम्हं वइत क्वात्तु क्वात। भाःतम्हं आमथे धयां मज्यू, खः मखु परीक्षा याना स्वयेमाः धकाः न्वात। कलाःम्हं छथुं हे छुं हे बिचाः मयासें अथे जूसा आबलय् मस्यौरा भतिचा झीके दुगु जूसा गुलि साक्क थ्व मि च्यानाच्वंगुलिं दाय्‌काः नये दइ धकाः थःगु प्रथम इच्छा प्रकट यात। उलि म्हुतुं धाये जक लात, कराही छगलय् जाय्‌क मस्यौरा कुँ पिहां वनीगु भौ प्वालं खतखतमिक सः पिकयाः अथें हे क्वहां वल। वाह तेरी, वाह रे मज्जा धकाः निम्हतिपूनं लय्‌लय् तयाच्वन। का स्व मिसा, आः लिपायागु निगू वरदान कायेगुलिइ होश या मिसा। झीत निम्ह गोरु, निम्ह सल, हाकनं मिसाम्ह फाँ छम्ह नं मानि खला धकाः भाःतम्हं धाल। भाःतम्हं उलि धयाः थःगु म्हिचाय् दुने च्वंगु गजि चिलंचा पिकयाः उकी सुर्ती भरे यात। व चिलंचाय् मि तये धकाः भुतुलिइ च्वंगु मि छकू काःम्हय्‌सिया गथे मछिंक सन थें व मस्यौरा दाय्‌कातःगु कराहीलय् भाःतम्हं ध्वयाः कराही नाप बँय् फात पुइकाच्वन। नकतिनि वरदान कयाः दुगु मस्यौरा दाय्‌कातःगु कराही फात पुइका ब्यूगुलिं उकिसनं नये मास्ति वःगु तंया झ्वःखं कलाःम्हं धत्तेरे धिक्कार, छु ढंगं सनागु, थ्व मस्यौरा बरु छंगु न्हासय् बुया वःसा ज्यू धकाः कलाःम्हं तमं धाल। फात पुगु कराही नं लिकाये त्यन, तर अफसोस, मस्यौरा दक्व हे छहाकः जुयाः भाःतम्हय्‌सिया न्हासय् यान्तां प्यान्तां जुयाः बुया वयाच्वने धुंकल। भाःतम्हय्‌सिया अज्याःगु ताल खनाः कलाःम्हय्‌सिनं हे भगवान, आः छु यायेगु धकाः बिलाप यानाच्वन। कलाःम्हय्‌सिया ताल खनाः भाःतम्हय्‌सिनं दिक्क जुयाः खन ला छ अल्छिनाम्ह गसु मलाःम्ह मिसा, छं छु यानागु थ्व? आः छन्त दइगु निगू वरदान नं फुत मखु ला? आः छु याये धकाः भाःतम्हं खुब न्वात। आम यान्तां प्यान्तां खानाच्वंगु मस्यौरा लिकया छ्वये मज्यू ला धकाः कलाःम्हं न्यन। जिगु न्हासय् थ्व यान्तां प्यान्तां संक बुया वइच्वंगु छंगु मिखां मखं ला धकाः भाःतम्हं धाल। अथे जूसा आम ध्यना छ्वये मज्यू ला ले धकाः हानं कलाःम्हय्‌सिनं न्यन। अथे ला संसारय् दक्व धन जितः बी धाःसां जिं ध्यंके बी मखु। जिगु ज्यानय् च्वंगु जिं घाःयाके बी मखु। तर अझ छगू उपाय ला बाकी हे दनि। छंगु स्वंगू वरदान मध्ये छगू बाकी दनि। उकिं आः छं थ्व मस्यौरा हाकनं कराहीलय् तुं लाः वनेमा धकाः इच्छा या। न्हापा थें तुं जुयावनी धकाः भाःतम्हं धाल। आः छु याये, जि थ्व न्हाय् ग्वालि थ्यंक यान्तां प्यान्तां वय्‌काः पिहां जुयाच्वनीगु ला? हाकनं थुज्याःगु न्हाय् तयाः छं हाकनं जितः चुप्पा नये नं ला मजिल नि, बिचाः या धकाः भाःतम्हं धाल। थथे कलाः भाःत निम्हय्सिया खुब हे तर्क वितर्क यायां लिपा कलाःम्हं स्वंगू वरदान भाःतयागु न्हासं यख्खायाच्वंगु व मस्यौदा करेलय् तुं वनेमा धकाः फ्वन। थुकिया कथं स्वंगू वरदान नं पूरा जुल, तर बिचरा निम्हतिपू न्हापा गथे खः अथे हे तुं गरिब जुल। स्वंगूगु वरदानया फाइदा उलि हे जुल कि इमि छसाः चाहिँ नि साक्क मस्यौदा दाय्काः नये खन। तर उबलय्निसें इपिं निम्हतिपू ल्वायेगु त्वःतल। कारण इमिसं ल्वापुं यानाः हे थःपिन्त प्राप्त जुइ धुंकूगु स्वंगू वरदान गुमे यायेमाल। इपिं सदां मिलय् चलय् जुयाः प्रेम सहयोगयागु भावना यानाः निम्हय्सिनं न्हापा स्वयाः यक्व हे मेहनत यात। अले व हे मेहनतया फलं इमिसं यक्व चाहिँ नि सम्पत्ति नं मुंकल। व हे सम्पत्ति मुंकाः आपाः सा, म्ये, गोरु, सल, फा नं बगाल बगाल हे मुंकल। अले उबलय्निसें इमि जियाः वल। उलिचे बाखं थुलि।